अदात्मानगं शिवात्मानगं श्रीरुद्ररूपं ध्यायेत् शुद्धस्फटिकसङ्कासं त्रिनेत्रं पञ्चवक्रतं गङ्गाधरं दशभुजं सर्वाभरणभूषितं नीलग्रीवं शशाङ्काङ्कं नागयज्ञोपवीतिनं व्याघ्रचर्मोत्तरीयं च वरेण्यमभयप्रदं कमण्डलवक्षसूत्राणां दारिणं शूलपाणिनं ज्वलन्तं पिङ्गलजटा शिखामुद्योतदारिणं वृषस्कन्धसमारूढम् उमादेशार्धधारिणम् अमृतेनाप्लुतं शान्तं दिव्यभोगसमन्वितं दिग्देवतासमायुक्तं सुरासुरनमस्कृतं नित्यं च शाश्वतं शुद्धं ध्रुवमक्षरमव्ययं सर्वव्यापीनमीशानं रुद्रं वै विश्वरूपिणम् एवं ध्यात्वा द्विजत्सम्यके ततो यजमानभारते अदातो रुद्रस्थानार्चनाभिषेकविधिं व्याख्यास्यामः आदित एव तीर्थे स्नात्वा उदेत्य शुचितो प्रयतो ब्रह्मचारी शुक्लवासा देवाभिमुखस्थित्वा आत्मनि देवता पार्श्वयो शिवाशङ्करौ तिष्ठेताम् सर्वतो वायुस्तिष्ठतु ततो बहिः सर्वतोऽग्निर्ज्वालामाला परिवृतस्तिष्ठतु सर्वेष्वङ्गेषु सर्वदेवता यथास्थानं तिष्ठन्तु मागं रक्षन्तु अग्निर्मे वाचि स्थितः वाग्ं हृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि वायुर्मे प्राणे स्थितः प्राणो हृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि सूर्यो मे चक्षुस्थितः चक्षुर्हृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि चन्द्रमा मे मनस्थितः मनो हृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि दिशो मे श्रोत्रो स्थितः स्तोत्रं हृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि आपो मे रेतस्वितः रेतो हृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि पृथिवी मे शरीरे स्थितः शरीरगं हृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि ओषधि वनस्पतयो मे लोमोऽसिस्त्रतः लोमान् हृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि इन्द्रो मे बले स्थितः बलगं हृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि पर्जन्यो मे मूर्ध्नि स्थितः मूर्धा हृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि ईशानो मे मन्यौ स्थितः मन्युर्हृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि आत्मानं स्थितः आत्मा हृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि पुनर्म आत्मा पुनरायुरागात् पुनः प्राण पुनरात्मागात् वैश्वानरो रश्मिभिर्वावृधान्नहम् अन्तस्तिस्तत्त्वमृतस्य गोपाहम् अस्य श्री रुद्रध्याय प्रश्नमहामन्त्रस्य अघोर ऋषिः अनुष्ठच्छन्दः संकर्षणमूर्तिस्वरूपोऽयो सावादित्यं परमपुरुषः सः एष रुद्रो देवता नमः शिवायेति बीजं शिवतरायेति शक्तिः महादेवायेति कीलकं श्रीसाम्ब सदाशिव प्रसाद सिद्ध्यर्थे जपे विनियोगः। ओम अग्निहोत्रात्मने अंगुष्ठाभ्यां नमः दर्शपूर्णमासात्मने तर्जनीभ्यां नमः चातुर्मासात्मने मध्यमाभ्यां नमः निरूढपशुबन्धात्मने अनामिकाभ्यां नमः ज्योतिष्ठोमात्मने कनिष्ठाभ्यां नमः सर्वक्रत्वात्मने करतलकरपृष्ठाभ्यां नमः। ओम अग्निहोत्रात्मने हृदयाय नमः दर्शपूर्णमासात्मने शिरसे स्वाहा चातुर्मासात्मने शिखायै वशटे निरूढपशुबन्धात्मने कवचाय हम ज्योतिष्ठोमात्मने नेत्रत्रयाय वशटे
सर्वकृत्वात्मने अस्त्राय पटे भूर्भुवस्फुरतो मिति दिग्बन्धः ध्यानम् आपातालनभस्थलान्तभुवनब्रह्माण्डमाविस्फुरते ज्योतिस्फाटिकलिङ्गमौलिविलसत् पूर्णेन्दुवान्तामृतहे काप्लुतमेकमीशमनिशं रुद्रानुवाङ्का जपन् ध्याये दीप्सितसिद्धये ध्रुवपदं विप्रोऽभिषिञ्चेच्छिवम् ब्रह्माण्डव्याप्तदेहा वसितहिमरुचा भासमाना भुजङ्गैः कण्ठे कालाकपार्धकलितशशिकलाश्चण्डकोदण्डहस्तां रक्ष्या रुद्राक्षमाला प्रकटितविभवा शाम्भवा मूर्तिभेदां रुद्रां श्रीरुद्रसूक्तप्रकटितविभवा न प्रयच्छन्तु सौख्यम् ॐ गणानां त्वा गणपतिं भवामहे कविं कवीनामुपवस्त्रवस्त्रवम् ज्येष्ठराजं ब्रह्मणस्मत आनः शन्वन्नोदिभिः सीदसादनम् महागणपतये नमः सञ्च मे मयश्च मे प्रियञ्च मे कामश्च मे सौमनसश्च मे भद्रञ्च मे श्रेयश्च मे वश्यश्च मे यशश्च मे भगश्च मे द्रविणञ्च मे यन्ता च मे दत्ता च मे क्षेमश्च मे धृतिश्च मे विश्वञ्च मे महाश्च मे संविच्च मे ध्यात्रञ्च मे सूक्ष्म मे प्रसूक्ष्म मे शीलञ्च मे लयश्च मे मृतञ्च मे यक्षञ्च मे नामयश्च मे जीवातुश्च मे दीर्घायुत्वञ्च मे नमित्रञ्च मे भयञ्च मे सुगञ्च मे शयनञ्च मे सूषा च मे सुदिनञ्च मे ॐ शान्ति शान्ति शान्तिः। देवराजसेव्यमानपावनाङ्घ्रिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे भानुकोटिभास्वरं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभुं विचित्रताण्डवप्रियं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थिरं समस्तलोकनिग्रहं निःपन्नमनोग्रहेमकिङ्करीलसत्कटिं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे धर्मसेतुपालकं त्वधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गनिर्मलं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे रत्नपादुकाप्रभाभिरामपादयुग्मकं नित्यमद्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालदंश्रमोक्षणं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे अट्टहासभिन्नपद्मजाण्डकोशसन्ततिं दृष्टिपातनष्टपापजालमुग्रशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकाधरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पतिं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोपकोपतापनाशनं ते प्रयान्ति कालभैरवाङ्घ्रिसन्निधिं ध्रुवं ते प्रयान्ति कालभैरवाङ्घ्रिसन्निधिं ध्रुवं कालभैरवं भजे ॐ नमस्ते हस्त
भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्रयम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय। हर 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 महादेव शम्भो शङ्कर। ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय।